पहुँच चुके हैं। अउ प्रियंका पानी लेके आत हवय दे, संस्कारी प्रियंका हमर। नहीं। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आ चुके हूँ नवा ब्लॉग वीडियो के साथ संगवारी हो। कार में बैठ के मैं हा, और मोर साथ हे सुब्बू कदवा, और हमन जात हवन लॉन्ग ड्राइव में। कहाँ जात हन यार? केदारनाथ। नहीं का ठगे के संगवारी हो, हम जात हन कोरबा कदवा। जैन सोते केदारनाथ। ओकर लाइक थोड़ा गाड़ी रहितिस ना, जातेन संगवारी हो। त भटक भुटकी जाबो नान मुटी गाड़ी के दो। त चला चलथन हम कोरबा जाबो, फिलहाल अभी सिउड़ जाबो, मामा यहाँ प्रियंका ल दिखा, आप मन ल मिलाऊँ कर। रही त स्कूल चल रही, फिर नहीं मिला सकों, फिर मिलाओ। और फिर निकलबो कोरबा, त अपन ब्लॉग में बने रहिए, एंजॉय करत रहिए, ठीक, ब्लॉग ला, ठीक। तो संगवारी हम पेट्रोल डलवा रुके हैं कदवा, वो डलवाए हैं ना हम 1320 रुपये के तेल। देखत हे, नहीं दिखत होही भले से भाई, 1320 के डलवाए हैं, बड़ कन तेल पीथे संगवारी हो, कार ह, कार वाला झन लिहा, नहीं है। भारी खर्चा है। भारी खर्चा है, चला। तो संगवारी हम पहुंच चुके हैं सिउड़ कदवा, मामा यहाँ पहुंच चुके हैं। पहुंच चुके हैं। और प्रियंका पानी लेके आत हवय दे, संस्कारी प्रियंका हमर, नहीं? पानी, पानी बस, पानी। पानी बस। चाय वाय नहीं लागे। हाय संगवारी हो। सब बढ़िया। बड़े कान से सुनत नहीं होही। हाय संगवारी हो, सब बढ़िया कहा था। बने बने हो। डाल दिया। Oh my God, not। अउ खाना वाना लेके आई प्रियंका के दे। हे, आ गए ने, गलती हो गया, आ गए। कोन बुलाइसे कहा थे संगवारी हो? ठीक। त संगवारी हो, हम पहुंच चुके हैं मामा मन के घर के दुआर। और लइका खेलत हवय, दिखा दे, गड़बड़ा दे ही, अब वो बैठे हे दे। त आगे हम बड़ एकदम दूर सफर कर आए संगवारी हो। 167 किलोमीटर आए हम गाड़ी चलात, मोर हालत में होगी। अरे दे, मामी है ना, निकाल दे। अब मामा है दे, देख सकत हो। मैगी बनाई थी। त हम बनाए हैं तो मैगी बनाई थी, मामा स्पेशल एकदम किया है। बस हो गया जी? अरे यार। ऐसा नहीं, आओ ना यार, तुम हाँ। समोसा खा के मन यार। ले, ले। ठीक है, मैगी से काम चलाएंगे, मैगी खाएंगे। नहीं, चट कर रहा है। चलो, मैगी खाते हैं संगवारी। त संगवारी हो, हमन आगे हन नदिया नहाए बर कदवा। आगे सुत गए हन संगवारी हो, गाड़ी चला चला ठीक लागिस त। अब कोरबा के होइया त मन जानत होइया का नदिया कथे ला तेला। देख सकत हन नदी है। जाना। अब पानी है तो कम हवा है, अब तभो ले ना सुत उत के नहावे हम सुत सुत के। और सुब्बू दे आगे हमर बीच में। कहाँ गे रे सुब्बू ते? पानी एकदम चाट, पानी छुए गए हैं। कहाँ गे रे? चाट कर सीधा। दोई गति गे रही, दोई गति को। मुरघड़ी का है? 2 नंबर के ऐसा क्या? 2 नंबर, 2 नंबर। अबे, सेफ्टी में जहाँ में एतिका के। खुला में अच्छा लगता है, कहते हैं। सही कह रहे हैं बे। अच्छा। अब आए मत बैठे। बैठे थे ले दे। ये हम जूता चप्पल पहन के बैठे नहीं आ रहे थे का? जूता चप्पल चल, हाँ, संगवारी हो, चलो। त संगवारी हो, हम नाश्ता पानी कर जाने मस्त कदवा, और ममा ड्यूटी चल रहे हवय, हम नहात आत ले हो चल रही से। हाँ। और जात हन घर कदवा, मामी दे गेट में खड़े हवय, ठीक है? टाटा, बाय बाय। बाय बाय, जात हन। अब चलथन राशि भांची देखत हन, ठीक है? त संगवारी हो, आ चुके हैं हम राशि भांची यहाँ कदवा, और हमर बीच में हवय आईफोन वाला भांचा। आईफोन दिखावा कती है जी? आईफोन वाला 80,000 के आईफोन वाला भांचा है हमारे यहाँ। एस्थेटिक वाला पूरा भांचा। चार्जिंग निकल गया है, देखा आईफोन के चार्जर लगे नान। कान छेदवा है? ऐसे का? ठीक है, राशि भांची पता नहीं हवाई चाय बनाथे काय? नहीं बनात होही तब ले। तो संगवारी देखा। गिम्बल जाना, नवा गिम्बल दे, तब वीडियो बनाता हूँ आईफोन में। गिम्बल है विद आईफोन। मूव करके देखा था ना, वीडियो बनाता है ना। सिनेमैटिक शूट है पूरा ऐसे। सिनेमैटिक बना, सिनेमैटिक। बस सिनेमैटिक शूट करो। हम सिनेमैटिक। सिनेमैटिक शूट करो। मजा आता है एकदम। ऐसे करके, ऐसे करके। और गिरा थोड़ी, बिल्कुल नहीं गिरेगा। ऐसे कर सकते, ऐसे करके, ऐसे करके ले सकते हैं, ऐसे करके। और भांचा बोले, भांची चाय लेके आगे संगवारी हो। जाना। चलो पीथन कदवा। नीचे कैसे भाई हो? व्लॉग बना दो। व्लॉग नहीं बनाते बे? एक नंबर चाय, ठीक है संगवारी, चाय। या तेरी। अब भांची के सगई मानी रिसे नागिन के, त एंजॉय नहीं कर पाइस। पोट नाचे ना, अति मजा, जरा कथे मजा। नहीं यार। का बोलथे जलवाओ हो, नाचे हन इसे। अति नाचे हे का, अति। मारी जरा कथे नचेगा। तो। त संगवारी हम जाथन घर कदवा, अभी जात नहीं है। जाबो। दे मन बिदाई देथे। झिन जावा, झिन जावा। अब भांचा के दे। झिन जावा ना, तुमन झिन जावा। मुनकाब तो दारे हे जी। अरे, टूरी मन देखे। झिन जावा कहते हैं। दाता गए का। इसमें दिखाना पड़ेगा चेहरा को, आपको तो दिखाना पड़ेगा। मतलब देखत रहिथे अगर लागत हे व्लॉग। नहीं, अगर आके मन रही फिर वापस आ जाबो कोरबा ल कदवा, नहीं आके मन रही तो चल देबो घर, ठीक है। हाँ? चितकबरा दिखत हे, चल चली। त संगवारी हो, मैं ह ना घर आ गे रहेन, जाना संगवारी हो, रात के आए हन, अंधियार हो गे रिहिस, त आके सुत गे रहेन कदवा। ओ मैं आए हूँ त अभी बड़ा बड़ा बनाए हे संगवारी हो, सुबह सुबह। ले, बड़ा बनाइस हे। त मोर सब कोई खा डारे हे, मैं बाँचे हूँ। अम्मा मोर वो का बनाथे, दही चटनी का बनाथे? दही चटनी बना हूँ। कैसे बनाते हैं उसको? रुक ना, ते बना ला तो बताबे। ठीक। ठीक? ठीक। रुक जा अभी थोड़ा। त संगवारी मोर दही चटनी ना रेडी हो गे कदवा। ये दे, अम्मा बनाइस हवय दही चटनी, मस्त। गर्मी के शुरुआत दही के साथ करे, तइसने कदवा। बड़ा के साथ। बड़ा ल का बना हे जाने, हाँ? का बना? संगवारी हो। हाँ। सोनू हा ना, मोर बेटा हा शादी करे के लइक हो गे, त शादी नहीं करों कहत हे। ओकरे बर बरा बना के, दही चटनी बना बना के देत हन जाना। तेकर बाद? तेकर बाद में बढ़िया से लड़की मिल जाही, तेकर शादी कर देबो। संगवारी हो, कमेंट करके बतावा कि मोर बेटा शादी करे के लइक हो गे हे ना कि नहीं, हाँ। तेला बतावा। तो बड़ा खा हो का, हो का? अब बड़ा खावे तो हो कबे। कही के सोनू कर देबो गा। बेरोजगार ला कौन दिही? आ मोनू, तहूँ अच्छा बता दे कि शादी करबो कि नहीं करन भैया के तेला। बेरोजगार ला कौन दिही लड़की? ए साल नहीं करन, लेकिन अगले साल, अभी ए साल लड़की देख के अगले साल कर देबो। नहीं? बेरोजगार ला कौन दिही? पैसा कमाथा मैं। हाँ, तो यूट्यूब में पैसा कमात हस गा, त तो परिवार ला ते पोसबे। अच्छा। नहीं, अब हमू मन देबो भाई, ऐसे थोड़ी। तोरे तो पैसा है। तो पापा तो खुद तोर द्वारा भेज देथे कहूँ, अउ काय। तो चाहिए। लो, ठीक है, संगवारी हो, लो, लो, भाई। Yeah.